ଚାଲିଲେ ପଡୁଛି ତ ଛାଇ ମୋ ଛାତିରେ ତୁ ରହିଛୁ ମୋ ସ୍ପନ୍ଦନ ହେଇ ତୋ ବିନା ମୁଁ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ଜିଇପାରି ନାହିଁ ତୁ ଫୁଲ ମୋ ବାସ୍ନା ତୁ ଜହ୍ନ ମୋ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନା ତୋ ଦେହ ମୋ ଛାଇ ମୋ ପ୍ରେମ ତୋ ପାଇଁ ସାଇତିଛି ମୁଁ ଛାତିରେ ଅଛୁ ମୋର ତୁ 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 ହି ତୁ ସାଥିରେ ଅଛୁ ମୋର ତୁ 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 ହି ତୁ জীবনে আছো মোর তু হি তু এ মনে আছো মোর তু হি তু ଛାତିରେ ଅଛୁ ମୋର ତୁ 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 ହି ତୁ ସାଥିରେ ଅଛୁ ମୋର ତୁ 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 ହି ତୁ प्रथम देखारे मते कहलु कि मिया हृदय रंगई देला तो मिठा छुआ हे प्रथम देखारे मते कहलु कि मिया हृदय रंगई देला तो मिठा छुआ तुम प्रथम प्रेम तुमर साथी तो पखी आरंभ मोर तो पखीती तू पक्षी मु बसा मो मने तू आशा तो दिन मो राति मो मने तो स्मृति सजेछि मु जीवनी अछु मोर तू हि तू हि मनी अछु मोर तू हि तू छातीरे अछु मोर तू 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 ही तू साथीरे अछु मोर तू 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 ही तू जीवनी अछु मोर तू हि तू हि मनी अछु मोर तू हि तू ଆସିଲୁ ଜୀବନି ମୋର ଜୀବନି ଫେରି ଚାଲିବି ତୋ ସାଥେ ବାଟ ତୋ ହାତ ଧରି ଆସିଲୁ ଜୀବନି ମୋର ଜୀବନି ଫେରି ଚାଲିବି ତୋ ସାଥେ ବାଟ ତୋ ହାତ ଧରି ओ निजठु निजर लागे तो मिठा कथा मोहठु अधिक मिठा तो निरवता मोर तू रंग मो माटी तू मेघ मु आखि तू निध मो बाटे तो पाध पकेइलु तू जीवनी अछु मोर तू हि तू हि मनी अछु मोर तू हि तू जीवनी अछु मोर तू हि तू हि मनी अछु मोर तू हि तू छातीरे अछु मोर तू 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 ही तू साथीरे अछु मोर तू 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 ही तू जीवनी अछु मोर तू
नमस्कार जय जगन्नाथ मु वैभव आज मिलन सर स्टूडियो रे गोटे गीत रोमांटिक गीतर डबिंग चलता बहुत बढ़िया है गीतटा मानस सर तार म्यूजिक कंपोजर सुनील सर ताको लिखिं लोपामुद्रा मैम गाई मो सहित तो आशा करुँच आपण मानक बहुत बहुत भल लगे बहुत बहुत धन्यवाद अजय भाई को जी कि पुणी थे मत गोटे अति सुंदर गीत गाइबा सुजोग देले आपण मानक मोर अनुरोध आपण मैंने गीत को देखु लाइक करूँ सब्सक्राइब करूँ कमेंट करूँ। नमस्कार ओडिशा दिस इज सुनील महाराणा टुडे यू जस्ट हैव रिकॉर्डेड ए ब्यूटीफुल रोमांटिक सॉन्ग जहाँ को म्यूजिक देइछन्ते मानस भाई वाज डन ए ग्रेट जॉब गाइछन्ते वैभव तांको सहित गाइछन्ते मोस्ट ब्यूटीफुल टैलेंटेड सिंगर लोपामुद्रा बहुत सुंदर गाइछन्ते बहुत दिन पर आपण माने मोर रोमांटिक गीत शुणुछन्ते म आगु बहुत रोमांटिक गीत देइछि आपण माने जेमिति मोर सैड सॉन्ग को भल पाइछन्ते सेमति मोर आशा ए गीत को सेमति भल पाइबा देबे गीत रिलीज होछि एजे प्रोडक्शन हाउस रो आपण माने गीत त आपण पाखरे पहुंची सारलानी म आशा करछि आपण मानको भल लागिवो। नमस्कार मो लोपामुद्रा दास एबे एजे प्रोडक्शन हाउस गोटे बहुत ही सुंदर रोमांटिक ट्रैक गोटे रेकर्ड है जोटार म्यूजिक डायरेक्शन देइछन्ती मानस भाई एवं लिरिक्स अच्छी सुनील भाईंकर मो सहित गाइछन्ती वैभव बहुत ही सुंदर है गीतटा एते एते फील अच्छी गीतरे बहुत आपण मानको बहुत भल लागिवो एते एकदम डिफरेंट टाइप रो रोमांटिक ट्रैक तो बहुत आसुची बट एटा ना बहुत अलगा लागुची एकदम डिफरेंट लागुची होप आपण मानको बहुत भल लागिवो जेमती भल पाए आपण देई आछन्ती सबले सेमती भल पाए देबे थैंक यू। नमस्कार मो म्यूजिक डायरेक्टर मानस कुमार एजे प्रोडक्शन आज गोटे रोमांटिक गीत रेकर्डिंग करा जाउतला ए गीत को लिखिछन्ती सुनील महाराणा आउ गाइछन्ती वैभव आउ लोपामुद्रा आशा करूची ए गीत समस्त बहुत भल लागे।